नमस्कार दर्शक बंधु मो सागर चलतु नजर पकईबा आज सकाळ केतोटी गुरुत्वपूर्ण खबर उपरे सेतिबाई वीडियोटी को शेष पर्यंत देखा मोर अनुरोध। वीडियोटी भल लगे वीडियोटी को लाइक करे, चैनल को सब्सक्राइब करे, कमेंट माध्यम जनातु आपण माने मो वीडियो केउ जिल्लारू देखुचंते। चलतु आज सकाळ खबर उपरे नजर पकईबा। प्रथम खबर देखु आसला बड़ खबर मधुआ को झटका। राज्य में आउ खलबनी नुआ मद दुकान बड़ घोषणा कले अबकारी मंत्री पृथ्वीराज हरिचंदन। राज्य में आउ खलबनी नुआ मद दुकान राज्य में आउ अप एवं सीएल मद दुकान खोलने अनुमति मिलिब नहीं। विधानसभा एने उत्तर रखिले अबकारी मंत्री पृथ्वीराज हरिचंदन। विभिन्न कारणरू राज्य में अनेक मद दुकान को बंद कर हरिचंदन व्याख्या कर जनसाधारण विरोध चलता कोर्ट मामला बेआईन व्यवसाय लाइसेंसधारी सम्मुक्ति एवं मनमुखी समेत विभिन्न कारण अनेक मद दुकान बार पूर्व बंद हो सारी मद दुकान बंद करवा अबकारी कार्य उद्धार दायित्व एवं स्वच्छता सुनिश्चित करने एक प्रमुख प्रयास को प्रतिफलित करे बोली खबर मिली। परवर्ती खबर देखु आसला बड़ खबर झील बाहागर टंका देवे सरकार भोजी मिल सुभद्रा योजना पर ओडिशा रे नुआ योजना बड़ घोषणा कर राज्य सरकार एवं बाहागर टंका देवे ओडिशा सरकार। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना गाइडलाइन जारी कर सरकार। एने सबु जिलापाल को महिला और शिशु विकास विभाग को चिठी जारी कर झील बयस 18 रु 35 वर्ष पुओ बयस 21 रु 35 वर्ष होइतिले मिलिबो सहायता राशि। विवाह पाई कन्या को मिलिबो 51,000 टंकार सहायता राशि। डीबीडी माध्यम रे सीधा अकाउंट को जीवो 35,000 टंका। एतिसो विवाह उपहार 10,000 आयोजन पाई संस्था को मिलिबो 6,000 टंका मिलिबो। विधवा दिव्यांग एससी एसटी आर्थिक अनगसर को मध्य मिलिबो सहायता बोले खबर मिली। परवर्ती खबर देखंतु आसला बड़ खबर दुर्नीति खरक अंटा भांगुची विजिलेंस। राज्य में दुर्नीति विरोध में सरकार कठोर अभिमुख्य ग्रहण करछन्ते। दुर्नीति खर सरकारी बाबू को अंटा भांगुचन्ते विजिलेंस। विधानसभा कांग्रेस विधायक तारा प्रसाद बाहिनीपति एक प्रश्नर लिखित उत्तर दे मुख्यमंत्री मोहन चरण माझी राज्य विजिलेंस सफलता संपर्क में चांचल्यकर तथ्य उपस्थापन करछन्ते। मुख्यमंत्री तथ्य अनुसार गत 1.5 वर्ष मध्य 20 जन पुलिस अधिकारी और कर्मचारी लांच नौतबा बेले विजिलेंस हाथ में धरा पड़िछन्ते। जो मानक ऊपर आईन श्रृंखला रक्षा करिवार दायित्व रहिছে सेमानक मध्यरु किछि जांचलुआ अधिकारी दुर्नीति रे लेप रहिबा चिंतार विषय पालिटिছে। केवल पुलिस ने अन्य विभाग सरकारी कर्मचारी माने मध्य विजिलेंस जाल रे पड़िछन्ते। गत 1.5 वर्ष भितर मोट 271 जन सरकारी अधिकारी और कर्मचारी को विभिन्न दुर्नीति मामला गिरफ्त करा जायछि। सबुठारु बड़ कथा हैला दुर्नीतिर प्रमाण मिलिबा परे 174 जन सरकारी कर्मचारी विजिलेंस कोर्ट रे दोषी साब्यस्त होई दंडित होइछन्ते बोली खबर मिलिछि। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर बालीचोरा चालाण रखिबाको आसीबो नुआ एसओपी। बालीचोरा चालाण रखिबा पय नुआ एसओपी आनिबाको जाउछन्ते राज्य सरकार। विधानसभा अधिवेशन रे सरकार एसओपी उपस्थापित करबा ने सूचना दैछन्ते राजस्व मंत्री। बालीचोरा चालाण रखिबा खनि विभाग को सहयोग करेबे राजस्व विभाग और जंगल विभाग अफिसर। बाली उत्तोलन चालाणर सुपरविजन ठारो आरंभ कर जबत सह आईन अनुसार दंड देबा अफिसर मानक दायित्व देबे सरकार बोली खबर मिली। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर बरगड़ धनु यात्रा खर्च 1 कोटी प्रत्येक कलाकार को मिलिबो। विश्व प्रसिद्ध मुक्ताकाश रंगमंच बरगड़ धनु यात्रा सरकार पक्षर 1 कोटी टंकार आर्थिक अनुदान निष्पत्ति होइছে। तेबे 200 कलाकार को 10,000 लेखाएं सम्मान सूचक राशि मिलिबो। ओडिया भाषा साहित्य और संस्कृति विभाग पक्षर एही अर्थ राशि मंजूर होइছে। सूचना जोग्य चलित वर्ष डिसेंबर 24 रु 2026 जनवरी 3 पर्यंत धनुयात्रा अनुष्ठित होबो। एलईडी परदा माध्यम धनुयात्रा महोत्सव सीधा प्रसारण होबो बोले खबर मिली। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर चाषी को स्वप्न देखाइले सरकार 12,000 डेइबो मासिक आय। चाषी को मासिक आय 12,000 टपिबो हेले एबे नु एते 2036 रो कंट रखिचंते सरकार। हेले विरोधी कहचंते 2036 रे 12,000 टंका चाषी करिवो कोन। विकसित ओडिशार परिकल्पना भितर चाषी खुशी खबर आनिचंते राज्य सरकार। मासिक आय 2 गुणारू अधिक करने को अंका जाइछि नक्शा। 2036 सुधा चाषी मासिक आय 12,000 वृद्धि पाइब। विधायक अरविंद महापात्र प्रश्नर उत्तर दे गृह में उत्तर रखिचंते उपमुख्यमंत्री केबी सिंह जहां नहीं शासक दल को घेरिचंते विरोधी। बिजेडी कहिछि 2036 बेलको 12,000 टंकार मूल्य कोन थिबो। चाषी आय वृद्धि पाई 2036 जाए कहीं अपेक्षा करबा बोले प्रश्न करिसंते कांग्रेस बीजेपी युक्ति धान बिक्री चाषी आयर वृद्धि होइछि बोले खबर मिली। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर सेना को प्रतिरक्षा मंत्री को बड़ भेटी। देशर सीमा सुरक्षा को अधिक सुदृढ़ करने दिगरे एक बड़ पदक्षेप नैचंते प्रतिरक्षा मंत्री राजनाथ सिंह। लद्दाख गस्त समय से भारतीय सेना को एक बड़ भेटी प्रदान कर बहु प्रतीक्षित शेख टनेल रो उद्घाटन करछन्ते। एही अवसर से सीमा सड़क संगठन द्वारा निर्मित मोट 125 रणनैतिक भित्तिभूमि प्रकल्प को राष्ट्र उद्देश्य उत्सर्ग करछन्ते बोली खबर मिली। परवर्ती
परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर वर्तमान राज्य रे गठन हबनी कोनोसी पंचायत की ब्लॉक आसिला बड़ खबर वर्तमान राज्य रे गठन हबनी कोनोसी पंचायत की ब्लॉक एने विधानसभा गृह रे उत्तर रखिचंती मंत्री सुरेश पुजारी तांको कहबा अनुसार 2501 गाँव रो पड़ा गाँ मान्यता आवेदन खारज करछि राजस्व विभाग 5567 गाँ को पड़ा गाँ मान्यता देवा को राजस्व विभाग पाखरे आवेदन होइतिला अवस्थित 1177 गाँ रो प्रस्ताव विचाराधीन अछि बोली मंत्री सूचना दैचंते एसो रायगड़ा सर्वाधिक 256 मालकानगिरी 235 गजपति 233 गंजाम 200 गाँ को पड़ा गाँ करिवार आवेदन खारज होइछि बोली गृह रे उत्तर रखिचंती राजस्व मंत्री सुरेश पुजारी बोली खबर मिलिछि परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर विधानसभा रे बड़ सूचना देले मुख्यमंत्री सामाजिकଙ୍କ ପାଇଁ पेंशन राज्यर सामाजिक मानक ପାଇଁ पेंशन व्यवस्था लागू करबा प्रस्ताव ओडिशा सरकार को विचाराधीन रहिछि बोली गुरुवार मुख्यमंत्री मोहन चरण माझी विधानसभा रे सूचना दैचंती भाजपा विधायक सिद्धांत महापात्रଙ୍କ एक प्रश्नर उत्तर रे मुख्यमंत्री कहिसंते जे विभिन्न संगठन पक्षर सामाजिक मानक पेंशन देवा ପାଇଁ सरकार को निकट रे अनुरोध मिलिछि एही प्रस्ताव ऊपर सरकार विचार करूचंते मुख्यमंत्री आउरी मध्ये सूचना दैचंती जे सूचना और लोक संपर्क विभाग द्वारा अनुमोदित प्रिंट इलेक्ट्रॉनिक्स डिजिटल और वेब मीडिया रे कार्य करतबा सामाजिक मानक गोपबंधु सामाजिक स्वास्थ्य बीमा योजना अधीन स्वास्थ्य बीमा सुविधा जोगाई दिया जाउछि एही योजना अधीन रे कार्यरत सामाजिक एवं तांको परिवार एम पेंडल हॉस्पिटल रे 5 लाख टंका पर्यंत कैशलेस चिकित्सा सुविधा पाई पारुचंते बोले खबर मिलिछि परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर विफल होला फेस एक्स रो चाइनीज नकल पुनर्बार व्यवहार योग्य रॉकेट प्रजुक्ति विद्या रे चीन इलन मस्क फेस एक्स को प्रतिद्वंदिता करबाको दाबी करथिला किंतु अवतरण करबा मात्र यार प्रथम प्रमुख प्रयास संपूर्ण विफल होइछि या द्वारा पुनः व्यवहार योग्य रॉकेट विकास क्षेत्र रे चीन रो उद्यम को धक्का लागिछि बोली खबर मिलिछि परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर माधुरीଙ୍କ ऊपर टंका वर्षा करिसंते मोहन सरकार माधुरी नैचंते 1 कोटी 60 लाख ओडिशा हस्तजंत्र ब्रांड एम्बेसडर भाबे बॉलीवुड अभिनेत्री श्रीमती माधुरी दीक्षित नेने नैचंते 1 कोटी 60 लाख टंका बिजेडी विधायक अरुण साहुଙ୍କ प्रश्नर लिखित भाबे उत्तर देई मंत्री प्रदीप बळसामत कहिसंते जे ओडिशा हस्तजंत्र ब्रांड एम्बेसडर भाबे बॉलीवुड अभिनेत्री श्रीमती माधुरी दीक्षित नेने को 2025 रे नियुक्त करा जाय अछि ए नियुक्ति पय श्रीमती नेने को राज्य राजकोष रे 1 कोटी 60 लाख टंका प्रदान करा जाय अछि ए सहित जीवा आसीबा विमान टिकट रहिबा और खाइबा व्यवस्था मध्य करथिले राज्य सरकार विधानसभा रे एपरे उत्तर रखिसंते हस्त संस्था और बयन शिल्प मंत्री प्रदीप बळसामत बोली खबर मिलिछि परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर बोर्ड निगम नियुक्ति ने आसिला बड़ खबर मनमन कहिले बोर्ड निगम नियुक्ति ने खूब शीघ्र निष्पत्ति निया जाय घोषणा हबो एने राज्य भाजपा सभापति मनमोहन सामल कहिसंते चर्चा आलोचना और विचार मिश्रम चलिछि ठीक समय रे घोषणा हबो डेडलाइन देबिनी किंतु खूब शीघ्र बोर्ड और निगम नियुक्ति हबो बोली मनमोहन कहिसंते बोली खबर मिलिछि परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर प्रचार प्रसार पय केते टंका खर्च करिसंते सरकार हिसाब देले मुख्यमंत्री प्रचार प्रसार पय सरकार खर्च करिसंते 83 कोटी 84 लाख टंका विधानसभा रे रामचंद्र काडामक प्रश्नर मुख्यमंत्री मोहन चरण माझी उत्तर दैचंते 2024 जुलाई एजावत 83 कोटी 84 लाख 81 हजार टंका खर्च होइछि विज्ञापन पय खबर कागज रे सर्वाधिक 69 कोटी 78 लाख टीवी चैनल रे 9 कोटी 35 लाख 63 हजार टंका रेडियो चैनल रे 2.14 कोटी वेब चैनल रे 1.87 कोटी खर्च होइछि सेहिपरि होर्डिंग बाबद रे 39 लाख 32 हजार टंका एवं कम्युनिटी रेडियो रे 12 लाख 70 हजार टंका खर्च होइछि बोली मुख्यमंत्री सूचना दैचंते बोली खबर मिलिछि परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर $100 बिलियन वाणिज्य लक्ष्य भारत और रूसिया शुक्रवार द्विपक्षीय अर्थनैतिक वाणिज्यिक कारोबार वृद्धि निमित्त आगामी 5 वर्ष पर एक रोडमैप चूड़ांत करछन्ते वाशिंगटन पक्षर लगा जायतबा दंडात्मक टैरिफ परीक्षेप रे दुई देश 2023 सुधा वाणिज्यिक कारोबार को $100 बिलियन रे पहुंचाइबा पय लक्ष्य रखिसंते एहा सह रूसिया रे एक यूरिया प्लांट प्रतिष्ठा समेत खाद्य निरापत्ता जहाज चलाचल और डाक्टर विज्ञान क्षेत्र सहयोग वृद्धि सकाश अनेक चुक्तिनामा स्वाक्षर होइछि बोले खबर मिलिछि परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर स्मार्टफोन टीवी दाम हबो आउरी महंगा जानि नियंतो असल कारण बढिबो टीवी आउ स्मार्टफोन दाम आपण जानितबे चलित वर्ष सेप्टेम्बर मास रे जीएसटी ह्रास पाइबा पर अनेक उत्पादर मूल्य ह्रास पाइतिला जा फल रे पूर्व 28% जीएसटी लागुतबा स्मार्ट टीवी गुडिक ऊपर एबे 18% जीएसटी लागुछि तेनु जीएसटी ह्रास सहित स्मार्ट टीवी दाम सस्ता होइछि हेले एबे किंतु यार दाम वृद्धि पाई पारे मिलितबा सूचना अनुसार स्मार्ट टीवी रो मूल्य वृद्धिर दुईटी कारण कह जाउछि प्रथम कथा हैला स्मार्ट टीवी रे व्यवहृत एआई चिप एवं द्वितीय कथा हैला क्रमागत भाबरे टंकार मूल्य ह्रास ए दुईटी कारणरो आगामी दिन रे टीवी एवं स्मार्टफोन रो मूल्य वृद्धि पाई पारे बोली खबर मिलिछि परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर फेब्रुआरी 19 रो मैट्रिक परीक्षा
बोर्ड पक्षरु जारी है नोटिस। फेब्रुआरी 19 मैट्रिक परीक्षा सकाळ 9 रु आरंभ होई दिन 11टा अध्याय पर्यंत चलिबो परीक्षा बोर्ड पक्षरु जारी है नोटिस। परीक्षा सकाळ 9 रु आरंभ होई 11टा अध्याय पर्यंत चलिबो। केवल गणित पय अधिक 15 मिनिट समय दिया जिवो, अर्थात 11टा अध्याय परिवर्तन 11:45 रे शेष होबो गणित परीक्षा। एने बोर्ड पक्षरु प्रेस व्यक्ति जरिया सूचना दिया जायछि। उभय रेगुलर एक्स रेगुलर पय अनुष्ठित होबो परीक्षा। फेब्रुआरी 19 मार्च 2 तारिख पर्यंत समस्त परीक्षा चलिबो। प्रथम दिन अर्थात 19 रे मातृभाषा ओडिया, 21 तारिख रे हेबो द्वितीय भाषा इंग्रजी, 23 तारिख रे तृतीय भाषा हिंदी किमा संस्कृत, 25 तारिख रे विज्ञान पी, 27 तारिख रे सामाजिक विज्ञान, मार्च 2 गणित परीक्षा हेबो बोली खबर मिलिछि। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर। कलबल करूछि शीत कष्ट बढाउछि घन कौड़ी, शीत करूछि कलबल असुविधा बढाउछि कौड़ी। सुंदरगढ़ जिला कईड़ा खणी अंचल में भीषण शीतर प्रकोप जारी रही बेले रातिर तापमात्रा 8 डिग्री तले रहितिला। प्रबल ठंडा फल अंचल में जनजीवन अस्तव्यस्त होइछि। अन्यपटे घन कोड़ी जोगु रातिर चलाचल करथुवा गाड़ी चालक माने गाड़ी चलाइबार असुविधा भोगुचंती। लोके ठंडारू रक्षा पाइबा पई विभिन्न स्थान रे निया जळे होई देउथबा देखिबाको मिलिछि बोली खबर मिलिछि। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर। काम परे कोनोसी कॉल ईमेल नाही। लोकसभा आसिला राइट टू डिस्कनेक्ट बिल। आपनक सब भी एमिते अनेक समय घटितबो। ऑफिस रे काम कर घर को फेरिबा परे पुणी जाय ऑफिस रो आपनको कॉल जीवो कि ईमेल जीवो, घरे आउ मन लागिबोन। टिके चिंता कले ऑफिस रे अणनिश्वासी होई काम कर घर को रिलैक्स हेबा को फेरिबे हेले घरे भी शांति नथबो। हेले एभली आउ घटिबोनी कारण काम सरीबा परे आउ आपनको पाखको कॉल कि मेल किछि जीवोनी। एभली एक निष्पत्ति को आईन रे परिणत करबा को लोकसभा आगत होइछि। राइट टू डिस्कनेक्ट बिल ऑफिस समय बाहर कर्मचारी को काम संपर्कित कॉल कि ईमेल रो दूरे रहिबा को अनुमति देवा उद्देश्य रे शुक्रवार लोकसभा आगत होइछि। बिल ए बिल प्रत्येक कर्मचारी को सरकार कार्य समय बाहर और छुट्टी दिन रे कार्य संबंधी कॉल और ईमेल रो विच्छिन्न होबार अधिकार देबा को प्रस्ताव दैछि। एतरे कर्मचारी मानको एपरि जोगाजोगर उत्तर देबा को मना करबा को अनुमति देबार व्यवस्था मध्य बिल रे रहिछि बोले खबर मिलिछि। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर। राज्य रे 20,000 ऊर्ध्व अंगनवाड़ी केन्द्र निजस्व घर नै उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा। विधानसभा शीत अधिवेशन नवम दिन रे प्रश्नकाल स्वाभाविक भाव चलितबा बेले राज्यर अंगनवाड़ी केन्द्र गुड़िकर स्थिति ने एक गुरुत्वपूर्ण तथ्य सामना को आसिछि। राज्य रे शिशु विकास योजना कार्यकारी होउतले मध्य हजार हजार अंगनवाड़ी केन्द्र निजस्व गृह नथिबा कथा स्वीकार करछन्ती सरकार। गृह रे ए संपर्कित एक प्रश्नर उत्तर रखि उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा राज्यर अंगनवाड़ी केन्द्र गुड़िकर वास्तव चित्र उपस्थापन करछन्ती। उपमुख्यमंत्री द्वारा प्रदत्त तथ्य अनुसार वर्तमान समग्र राज्य रे मोट 74,224 अंगनवाड़ी केन्द्र कार्यक्रम अछि। तबे दुखर विषय होछि सेति मध्य 20,150 केन्द्र निजस्व कोठा बा गृह नाही। निजस्व घर नथिबार एही केन्द्र गुड़िक विभिन्न अस्थायी व्यवस्था मध्य परिचालित होछि। तथ्य मुताबक 3,890 केन्द्र भड़ा घरे चलुवा बेले 10,496 केन्द्र कम्युनिटी सेंटर बा गोष्ठी केन्द्र रे एवं 4,574 केन्द्र विभिन्न विद्यालय परिसर रे चलुछि बोले खबर मिलिछि। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर। इंडिगो संकट हस्तक्षेप करबा को मना कले सुप्रीम कोर्ट। इंडिगो संकट ने हस्तक्षेप करबा को मना कले सुप्रीम कोर्ट। देशर सर्वोच्च अदालत इंडिगो संकट रे हस्तक्षेप करबा को मना कर दैछन्ते। सुप्रीम कोर्ट को मुख्य विचारपति कहछन्ते जे सरकार वर्तमान कार्यानुष्ठान नउछन्ते। जदि परिस्थिति सही परे रहितांता तेबे या भिन्न कथा होइतांता। आमे बुझुछु जे लक्ष लक्ष लोक एही समस्यार सम्मुखीन होउछन्ते, किंतु सरकार एही मामला को परिचालना करछन्ते बोली कहछन्ते सुप्रीम कोर्ट। जानि रखिबा उचित जे हजारु अधिक इंडिगो विमान बातिल संपर्क एक जनस्वार्थ मामला दायर करा जायछि बोली खबर मिलिछि। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर। सरकार को बड़ घोषणा। प्रत्येक मासर एथर महिला को मिलिबो पीरियड लीव नेबे 12 दिन छुट्टी। महिला कर्मचारी को पय एक नूतन पॉलिसी लागू कले सरकार। एही नीति अनुसार 18 रु 52 वर्ष बयसर महिला सरकारी कर्मचारी माने प्रति मासरे गोटे दिन पेड मेंस्ट्रुअल मासिक धर्म छुट्टी पाइबे। यार अर्थ होउछि वर्षक मोट 12टी छुट्टी नै पारिबो। सरकार कहछन्ते जे कार्यस्थल रे महिला कर्मचारी को सुविधा एवं कल्याण को ध्यान रखि एही पदक्षेप निया जायछि। एही नीति राज्यर समस्त स्थायी जुक्ति भित्तिक एवं आउटसोर्सिंग महिला कर्मचारी को पाई प्रयुक्त हबो। महिला कर्मचारी माने डाक्टरी प्रमाण पत्र बिना एही छुट्टी रो लाभ उठाई पारबे। एहाको उपस्थान किमा छुट्टी रजिस्टर रे पृथक भाव रे रेकॉर्ड करा जिवो। एही छुट्टी को अन्य कोनोसी छुट्टी सहित मिसाई हबो नै बोली खबर मिलिछि। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर। ए कोन कहिदेले ट्रम्प रागरे घर घर अमेरिका राष्ट्रपति बंद हबनी। रूस यूक्रेन युद्ध बाट करबे निजे। अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प रूस एवं यूक्रेन को नै अस्त्र संस्था प्रकाश करछन्ते। ट्रम्प एबे भी विश्व रे 8टी युद्ध बंद करथबा दाबी करछन्ते, किंतु रूस एवं यूक्रेन मध्य समाधान एपर्यंत संभव होई पारि नै। अमेरिका राष्ट्रपति एही दुई देश मध्य समस्या केउटी ताहा बुझाइछन्ते। से यूक्रेन राष्ट्रपति व्लादिमीर जेलेन्स्की को प्रति निजर असंतोष प्रकाश करछन्ते। ट्रम्प कहछन्ते जे जेलेन्स्की को तांको प्रस्ताव मध्य पड़ी नै। डोनाल्ड
ट्रम्प कहते मु 8टी युद्ध समाप्त कर भावुली जे रूस यूक्रेन युद्ध बंद करवा टिके सहज हम किंतु यह सहज करा जाऊ नहीं। आम राष्ट्रपति पुतिन एवं राष्ट्रपति जेलेंस्की समेत यूक्रेनीय नेता मान कथबार्ता करुचु। राष्ट्रपति जेलेंस्की एपर्यंत प्रस्ताव पड़ी नथिबारु मु टिके निराश। रूस एतिरे कौनसी समस्या नहीं, सेमानकर लोक माने याको पसंद करती किंतु सेमाने प्रस्तुत नुहंती बोली खबर मिली। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर विश्व स्तर अब तारिणी पीठ 312 कोटी प्रकल्पर शिलान्यास। घटगाँ आज बहु प्रतीक्षित मां तारिणी समन्वित विकास प्रकल्पर भित्तिप्रस्तर स्थापन कर मुख्यमंत्री मोहन चरण माझी। मां तारिणी पीठर उन्नति पर कौन बाधा की समस्या नहीं। यह कार्य मां आशीर्वाद एक विश्वस्तरीय धर्मीय पर्यटन स्थल हम बोली प्रकल्पर शिलान्यास करने अवसर में मुख्यमंत्री प्रकाश करते। अवसर मुख्यमंत्री कहते मंदिर सौंदर्यकरण और पारिपार्श्विक विकास मंजूर होता 312 कोटी टंका एक वर्ष मध्य खर्च हो अंचल समस्त तीर्थयात्री सुविधा उपलब्ध होगा प्रकल्प सहित मंदिर देवमारी मान रहा गृह निर्माण होगा। पूर्त विभाग एथि निमंते आवश्यक पदक्षेप नेबा और जिलापाल को डीपीआर प्रस्तुत करने को मुख्यमंत्री निर्देश देते खबर मिली। परवर्ती खबर देखो आसला बड़ खबर पुतिन को मोदी देले सब उपहार। 2 दिनिया भारत गस्त सारी स्वदेश फेरी जाइछन्ते रूस राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन। भारत गस्त बेले पुतिन को प्रधानमंत्री मोदी देइछन्ते भली की भली उपहार। जदियो मोदी पुतिन को गीता देइतबा नै प्रथमे चर्चा होतला मात्र परवर्ती समय अनेक भारतीय परंपरा एवं भारत सह जड़ित सामग्री पुतिन को उपहार स्वरूप देइछन्ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। एही सब उपहार देइछन्ते आसाम रो चा ठारू काश्मीर केसर जाए रूपार चा सेट ठारू रूपार घोड़ा जाए एवं मार्बल खचित चेस सेट सह श्रीमद भागवत गीता पुतिन को उपहार देइछन्ते मोदी बोले खबर मिली। परवर्ती खबर देखंतु आसला बड़ खबर बीजेडी को शक्त झटका भाजपा रे जगत देले प्रफुल्लଙ୍କ दुई पुଅ। भद्रक बीजेडी कदल नहीं राजनीति सरगमर थिबा बेले शेषर बीजेडी को शक्त झटका भाजपा रे मिसिले प्रफुल्ल सावलଙ୍କ दुई पुଅ प्रयास कांति सामल पणित कांति सामल भाजपा रे जगत देइछन्ते। अनेक सरपंच और सहमति सभ्य मध्य भाजपा रे शामिल होइछन्ते। राज्य सभापति मनमोहन सामल उपस्थित दल में मिसिले प्रफुल्लଙ୍କ दुई पुଅ। अन्य पके घोषीपुरा बीजेडी विधायक बद्री नारायण पात्र कहते प्रफुल्ल बाबू सेमती लोक नुहंती पुଅ हुए तो सेमती करि थाई पारंते किंतु प्रफुल्ल बाबू आउ स्थिति नियंत्रण करि पारिबा भली लागुनी बोली बद्री कहचन्ते बोली खबर मिली। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर सुभद्रा हिताधिकारी पई बड़ खबर नया वर्षर एकाथरक 2टी किस्ती पाइबे नया हिताधिकारी। सुभद्रा हिताधिकारी पई बड़ खबर नया वर्षर एकाथरक 2टी किस्ती पाइबे नया सुभद्रा हिताधिकारी। आमे पोर्टाल खोलिछु 21 वर्ष जाको हेले से माने आपे आपे जड़ी होउचन्ते समस्त सुभद्रा टंका पाइबे सेते पई आम विभाग काम करूछु। क्षेत्र परिदर्शन पर सुभद्रा योजना जड़ी हेलेनी 17 लाख ऊर्ध्व महिला। वर्तमान 1,93,89,801 महिला प्रथम द्वितीय किस्ती पाइछन्ते। सेति मधुर 57,51,479 जन महिला सुभद्रा टंका पाइछन्ते बोले खबर मिली। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर लोअर पीएमजी रे गर्जिले आदर्श विद्यालय शिक्षक। लोअर पीएमजी रे गर्जिले आदर्श विद्यालय शिक्षक नियमित चाकरी नुआ नियुक्ति समेत 13 दफा दाबी ने ओडिशा आदर्श विद्यालय शिक्षक विक्षोभ। समान काम को समान दरमा दाबी कर भुवनेश्वर विधानसभा मार्गरे हजार हजार आदर्श विद्यालय शिक्षक विक्षोभ प्रदर्शन करछन्ते। आंदोलन को 5 दिन बीती जाइतिले भी सरकार सेमानक कथा सुनु नांते। फलरे शिक्षक शिक्षयित्री माने कला बैच पिंधि विद्यालय गेट सामने धारणा देवा सह शांतपूर्ण आंदोलन जारी रखुछन्ते। राज्यर 314टी आदर्श विद्यालय शिक्षक प्रतिवाद करछन्ते। संघर प्रमुख दाबी मधरे रहिছে होय कर्मचारी को सरकारी मान्यता देवा, यूनिफॉर्म कैडर मान्यता देवा, शारीरिक शिक्षा संगीत एवं कंप्यूटर शिक्षकों को समान काम को समान दरमा पाई 4600 गेट पे प्रदान करिबा। प्रत्येक आदर्श विद्यालय रे ओडिया हिंदी संस्कृत विषय पाई पीजीटी पदवी सृष्टि करिबा। प्रत्येक विद्यालय रे साइंस कॉमर्स भली आर्ट सिस्टम खोलिबा रहिছে बोले खबर मिलिछि। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर पुतिन को पर भारत आसी पारंते जेलेंस्की। यूक्रेन राष्ट्रपति जेलेंस्की 2026 जनवरी भारत आसी पारंते। रूसिया राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन को गस्त पर नया दिल्ली पक्षर कूटनैतिक संतुलन उद्यम चलिथिबार देश रे एभली चर्चा जोर धरिछि। यूक्रेन युद्ध बंद सह शांति प्रतिष्ठा प्रयास रे भारत सहायक होई पारे। ए दृष्टिରୁ କିଛି ସପ୍ତାହ ହେଲା जेलेंस्की गस्त କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ନେଇ ନୂଆ ଦିଲ୍ଲୀ ଏକ ଟିପ୍ସ परस्पर सह ଯୋଗାଯୋଗ ରହିଥିବା न्यू इंडियन एक्सप्रेस समेत आउ केतक गणमाध्यम रिपोर्ट प्रकाश पाइछि। तेबे सरकारी भावे एने किछि स्पष्ट होई नै बोले खबर मिलिछि। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर प्रथम रु द्वादश जाय परिवर्तन अब पाठ्य पुस्तक एक दिन मिलिबो नुआ बही। राज्यर विद्यालय और शिक्षा क्षेत्र में व्यापक संस्कार आनिबा पय ओडिशा सरकार प्रथम रु द्वादश श्रेणी पर्यंत पाठ्यक्रम परिवर्तन आनिबा को योजना करचन्ते। गण शिक्षा मंत्री नित्यानंद गंड शुक्रवार विधानसभा रे सूचना दैचन्ते। एक प्रश्नर उत्तर रे मंत्री कहचन्ते जे स्कूल और गण शिक्षा विभाग अधीन थिबा समस्त विद्यालय प्रथम श्रेणी रु द्वादश श्रेणी पर्यंत वर्तमान पाठ्यक्रम संपूर्ण
ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯିବ। ପାଠ୍ୟ ପୁସ୍ତକ ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ପ୍ରକ୍ରିୟା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଜାରି ରହିଛି ବୋଲି ଗଣଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି। ସୂତ୍ରରୁ ମିଳିଥିବା ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ ଜାତୀୟ ମାନକ ସହିତ ସମନ୍ୱୟ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ସରକାର ପାଠ୍ୟକ୍ରମ ସଂଶୋଧନ ବେଳେ ଜାତୀୟ ଶିକ୍ଷା ଗବେଷଣା ଓ ତାଲିମ ପରିଷଦ ଢାଞ୍ଚାକୁ ଅନୁସରଣ କରିବାକୁ ଯୋଜନା କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଫେସର ନିତ୍ୟାନନ୍ଦ ପ୍ରଧାନଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ ପ୍ରଥମରୁ ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀ ପାଇଁ ପାଠ୍ୟକ୍ରମର ପୁନଃ ଡିଜାଇନ ପାଇଁ ଏକ ଉଚ୍ଚସ୍ତରୀୟ କମିଟି ଗଠନ କରାଯାଇଛି। ପୂର୍ବରୁ ଶିକ୍ଷକ ଦିବସ ଅବସରରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଓଡ଼ିଶା ପାଠ୍ୟକ୍ରମ ଢାଞ୍ଚା 2025 କୁ ଉନ୍ମୋଚନ କରିଥିଲେ। ଏହି ଢାଞ୍ଚା ଜାତୀୟ ଶିକ୍ଷାନୀତି NEP 2020 ଅନୁଯାୟୀ ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯାଇଛି, ଯାହା ଓଡ଼ିଶାର ବିଦ୍ୟାଳୟ ଶିକ୍ଷାକୁ ଜାତୀୟ ଲକ୍ଷ୍ୟ ସହ ସମକକ୍ଷ କରିବ ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ ଆସିଲା ବଡ଼ ଖବର। ରାଜ୍ୟରେ ନିଯୁକ୍ତି ପ୍ରକ୍ରିୟାରେ ହେଉଛି ବଡ଼ ବିଭ୍ରାଟ। 17 ମାସରେ ବାତିଲ ହେଲାଣି 19 ପରୀକ୍ଷା। ବାରମ୍ବାର ରାଜ୍ୟରେ ବାତିଲ ହେଉଛି ନିଯୁକ୍ତି ପରୀକ୍ଷା। ଗତ 1.5 ବର୍ଷରେ 19ଟି ଏଭଳି ପରୀକ୍ଷା ବାତିଲ ହୋଇଥିବା ନେଇ ପ୍ରଶ୍ନ ଉଠାଇଛନ୍ତି ବିରୋଧୀ। କାହିଁକି ନିଯୁକ୍ତିରେ ହେଉଛି ଏଭଳି ବିଭ୍ରାଟ? ଗତକାଲି ANM ପରୀକ୍ଷା ପୂର୍ବରୁ ପ୍ରଶ୍ନପତ୍ର ଭାଇରାଲ ହେବା ଫଳରେ ପରୀକ୍ଷା ବାତିଲ ହୋଇଛି। ଗତ କିଛି ଦିନରେ ଏଭଳି ଅନେକ ନିଯୁକ୍ତି ପରୀକ୍ଷାରେ ବିଭ୍ରାଟ ସବୁ ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। SI ପରୀକ୍ଷା ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ଓଡ଼ିଶା ହାଇକୋର୍ଟ ନିଯୁକ୍ତି ପରୀକ୍ଷା, OTET ପରୀକ୍ଷା ଠାରୁ ନେଇ SSSC ପରୀକ୍ଷାରେ ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି ବ୍ୟାପକ ଅନିୟମିତତା, ଯାହା ଫଳରେ ବିରୋଧୀ ଉଠାଇଛନ୍ତି ପ୍ରଶ୍ନ ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ ଆସିଲା ବଡ଼ ଖବର। ଅଷ୍ଟମ ବେତନ କମିଶନ ଏହି ଦିନ ଆସିବ ବର୍ଦ୍ଧିତ ଦରମା। ସରକାରୀ କର୍ମଚାରୀ ଏବଂ ପେନସନଭୋଗୀଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଖୁସି ଖବର। କେନ୍ଦ୍ର ସରକାର ନଭେମ୍ବର 2025ରେ ଅଷ୍ଟମ ବେତନ କମିଶନ ଗଠନ କରିଥିଲେ ଏବଂ ଏହାର ସର୍ବବର ସର୍ବତାବଳୀ TOR କୁ ଅନୁମୋଦନ କରିଥିଲେ। ସେବେଠାରୁ ସାରା ଦେଶରେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ କର୍ମଚାରୀ ଏବଂ ପେନସନଭୋଗୀ ଆଶ୍ୱସ୍ତ ଦରମା ଏବଂ ପେନସନ ବୃଦ୍ଧି ପାଇଁ ଉତ୍ସାହର ସହିତ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି। ରିପୋର୍ଟ କେବେ ଆସିବ? ସରକାର ଅଷ୍ଟମ ବେତନ କମିଶନକୁ ରିପୋର୍ଟ ଦାଖଲ କରିବା ପାଇଁ 18 ମାସ ସମୟ ଦେଇଛନ୍ତି। ବିଶେଷଜ୍ଞ ମତରେ କମିଶନ ସାଧାରଣତଃ 18 ରୁ 24 ମାସ ମଧ୍ୟରେ ତାଙ୍କର ସୁପାରିଶ ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତି ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ ଆସିଲା ବଡ଼ ଖବର। ଏଣିକି ଅୟ ଗଲେ ଦେବାକୁ ପଡ଼ିବନି ଆଧାର କାର୍ଡର ଫଟୋକପି। ଆଧାର କାର୍ଡକୁ ସଦୃଶ କରିବା ଏବଂ କାଗଜ ଆଧାର ଯାଞ୍ଚକୁ ସମର୍ଥ କରିବା ପାଇଁ ଭାରତ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପରିଚୟ ପ୍ରାଧିକରଣ ଏକ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରୁଛି। ଏହା ଅଧୀନରେ ଅୟ ହୋଟେଲ ଚେନ୍ ଏବଂ ଇଭେଣ୍ଟ ଆୟୋଜକ ଭଳି କମ୍ପାନୀ ଗୁଡ଼ିକ ଆଉ ଗ୍ରାହକଙ୍କ ଆଧାର କାର୍ଡ ଫଟୋକପି ନେଇ ପାରିବେ ନାହିଁ କିମ୍ବା ସେମାନେ ଏହାକୁ ଭୌତିକ ରୂପରେ ସଂରକ୍ଷଣ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଏ ବିଷୟ ସହିତ ପରିଚିତ ଜଣେ ବରିଷ୍ଠ ଅଧିକାରୀ କହିଛନ୍ତି ଯେ ନୂତନ ନିୟମ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ପ୍ରକାଶିତ ହେବ। ଫଟୋକପି ରଖିବା ବିଦ୍ୟମାନ ଆଧାର ଆଇନ ବିରୁଦ୍ଧରେ। ଭାରତୀୟ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପରିଚୟ ପ୍ରାଧିକରଣ EYDAI ର CEO ଭୁବନେଶ୍ୱର କୁମାର କହିଛନ୍ତି ଯେ ପ୍ରାଧିକରଣ ଏକ ନୂତନ ନିୟମକୁ ଅନୁମୋଦନ କରିଛି, ଯାହା ଆଧାର ଆଧାରିତ ଯାଞ୍ଚ ଚାହାନ୍ତି ବୋଲି ହୋଟେଲ, ଇଭେଣ୍ଟ ଆୟୋଜକ ଇତ୍ୟାଦି କମ୍ପାନୀ ପାଇଁ ପଞ୍ଜୀକରଣ ଆବଶ୍ୟକ କରିବ। ଏହା ସେମାନଙ୍କୁ ଏକ ନୂତନ ପ୍ରଯୁକ୍ତି ବିଦ୍ୟା ପ୍ରଦାନ କରିବ, ଯାହା ସେମାନଙ୍କୁ ଏକ QR କୋଡ୍ ସ୍କାନ କରି କିମ୍ବା ବିକାଶଧୀନ ଏକ ନୂତନ ଆଧାର ଆପ୍ ସହିତ ସଂଯୋଗ କରି ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କୁ ଯାଞ୍ଚ କରିବାକୁ ଅନୁମତି ଦେବ ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ ଆସିଲା ବଡ଼ ଖବର। ଭାରତର ସବୁଠୁ ବିଶ୍ୱାସଯୋଗ୍ୟ ଏହି 3ଟି ବ୍ୟାଙ୍କ RBI କଲା ବଡ଼ ଘୋଷଣା। ଭାରତ ରିଜର୍ଭ ବ୍ୟାଙ୍କ RBI, ଷ୍ଟେଟ୍ ବ୍ୟାଙ୍କ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ HDFC ଏବଂ ICICI ବ୍ୟାଙ୍କକୁ ଦେଶର ସବୁଠାରୁ ସୁରକ୍ଷିତ ବ୍ୟାଙ୍କ ଭାବରେ ନାମିତ କରିଛି। RBI ଏହି ବ୍ୟାଙ୍କ ଗୁଡ଼ିକୁ ଦେଶର ସବୁଠାରୁ ବ୍ୟବସ୍ଥାଗତ ଭାବରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଆର୍ଥିକ ପ୍ରତିଷ୍ଠାନ ବୋଲି କହିଛି ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ଘରେ ବ୍ୟବସ୍ଥାଗତ ଭାବରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ୟାଙ୍କ DSIB ଭାବରେ ନାମିତ କରିଛି। ମଙ୍ଗଳବାରର ଘୋଷଣା ବ୍ୟାଙ୍କିଂ କ୍ଷେତ୍ରରେ ଏହି 3ଟି ସଂସ୍ଥାର ଗୁରୁତ୍ୱକୁ ନିଶ୍ଚିତ କରିଛି ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ ଆସିଲା ବଡ଼ ଖବର। ଭାରତରେ ବଢୁଛି କ୍ୟାନ୍ସର ମାମଲା। 2024 ମସିହାରେ ଭାରତରେ 13.33 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ନୂତନ କର୍କଟ ରୋଗ ମାମଲା ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। 2023 ମସିହାରେ ଏହି ସଂଖ୍ୟା 14.86 ଲକ୍ଷ ଏବଂ 2022 ମସିହାରେ 14.61 ଲକ୍ଷ ଥିଲା। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ପ୍ରତିବର୍ଷ ମାମଲା ନିରନ୍ତର ବୃଦ୍ଧି ପାଉଛି। ଦିଲ୍ଲୀରେ ପରିସ୍ଥିତି ଭିନ୍ନ ନୁହେଁ, କାରଣ 2024 ମସିହାରେ 28,387 ରୋଗୀ ମିଳିଥିଲେ। 2023 ମସିହାରେ 27,561 ଏବଂ 2022 ମସିହାରେ 26,735 ମାମଲା ପଞ୍ଜୀକୃତ ହୋଇଥିଲା। ଏହି ତୀବ୍ର ବୃଦ୍ଧି ରାଜଧାନୀର ହସ୍ପିଟାଲ ଏବଂ ଅଙ୍କୋଲୋଜି ସେବା ଉପରେ ବଢୁଥିବା ଚାପକୁ ଦର୍ଶାଉଛି, ଯେତେବେଳେ ସରକାର ସ୍କ୍ରିନିଂ ଏବଂ ଚିକିତ୍ସା ସୁବିଧା ବୃଦ୍ଧି କରିବାକୁ ଦାବି କରୁଛନ୍ତି ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ଆଜିର ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ ଆସିଲା ବଡ଼ ଖବର। ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ଖୁସି କହିଲେ ନ ଶେଷରେ ମିଳିଲା ଶାନ୍ତି ପୁରସ୍କାର। ଟ୍ରମ୍ପଙ୍କୁ ମିଳିଲା ଜୀବନର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଖୁସି। ଯୁଦ୍ଧ ବନ୍ଦ କରିଦେବା ନେଇ ଅନେକ ଥର ଦାବି କରିବା ପରେ ଶେଷରେ ମିଳିଲା ପୁରସ୍କାର। ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ଖୁସି ମଧ୍ୟ କହିଲେ ନ ସରେ। ୱାଶିଂଟନରେ ଅନୁଷ୍ଠିତ ଫିଫା 2024 ବିଶ୍ୱକପ୍ ଡ୍ର ସମୟରେ ଆମେରିକାର ରାଷ୍ଟ୍ରପତି ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପଙ୍କୁ ପ୍ରଥମ ଫିଫା ଶାନ୍ତି ପୁରସ୍କାର ପ୍ରଦାନ କରାଯାଇଥିଲା। ଫିଫା ସଭାପତି ଜିଆନି ଟ୍ରମ୍ପଙ୍କୁ ଏହି ପୁରସ୍କାର ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ଶାନ୍ତି ପ୍ରତି ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷଙ୍କ ଅବଦାନକୁ ସ୍ୱୀକୃତି ଦେବା ପାଇଁ ଏହି ପୁରସ୍କାର ଗତ ମାସରେ ପ୍ରତିଷ୍ଠା କରାଯାଇଥିଲା। ବିଶ୍ୱବ୍ୟାପୀ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ସମାପ୍ତ କରିବାର
ଶ୍ରେୟ ନେଇ ଟ୍ରମ୍ପ ଏହି ପୁରସ୍କାରକୁ ତାଙ୍କ ଜୀବନର ସର୍ବୋତ୍ତମ ସମ୍ମାନ ମଧ୍ୟରୁ ଗୋଟିଏ ଭାବରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ରାଷ୍ଟ୍ରପତି ଟ୍ରମ୍ପ ଏହି ବର୍ଷ ଆରମ୍ଭରେ ଭାରତ ଏବଂ ପାକିସ୍ତାନ ମଧ୍ୟରେ ଯୁଦ୍ଧ ବିରତି ମଧ୍ୟସ୍ଥତା କରିବା ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଉଲ୍ଲେଖ କରିଥିଲେ, ଯଦିଓ ଭାରତ ଏହାକୁ ବାରମ୍ବାର ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରିଛି ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ, ଆସିଲା ବଡ଼ ଖବର, ବଢିଲା ରାସନ କାର୍ଡ ଇକ୍ୱାଇସି ଅବଧି ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର କରନ୍ତୁ, ନହେଲେ ମିଳିବନି ଚାଉଳ। ରାସନ କାର୍ଡ ଧାରୀଙ୍କ ପାଇଁ ଚାଲିଥିବା ଇକ୍ୱାଇସି ଯାଞ୍ଚ ପ୍ରକ୍ରିୟାର ସମୟସୀମାକୁ ଓଡ଼ିଶା ସରକାର ଡିସେମ୍ବର 31 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବୃଦ୍ଧି କରିଛନ୍ତି। ଖାଦ୍ୟ ଯୋଗାଣ ଓ ଖାଉଟି କଲ୍ୟାଣ ମନ୍ତ୍ରୀ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ପାତ୍ର ବୁଧବାର ବିଧାନସଭାରେ ଏକ ଲିଖିତ ଉତ୍ତରରେ ଏହି ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ ଏହି ଯାଞ୍ଚ ପ୍ରକ୍ରିୟା ସମୟରେ ବ୍ୟାପକ ଅନିୟମିତତା ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ଇକ୍ୱାଇସି ଡ୍ରାଇଭ୍ ବେଳେ ସାଧାରଣ ବଣ୍ଟନ ବ୍ୟବସ୍ଥା ଅଧୀନରେ ଥିବା ପ୍ରାୟ 6,83,995 ଜଣ ମୃତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ନାମ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସକ୍ରିୟ ହିତାଧିକାରୀ ତାଲିକାରେ ଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ଏହା ବ୍ୟତୀତ 33,128ଟି ଅଯୋଗ୍ୟ ରାସନ କାର୍ଡକୁ ବାତିଲ କରାଯାଇଛି। ଯାଞ୍ଚ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲାରେ ସର୍ବାଧିକ 4,747ଟି ନକଲି ରାସନ କାର୍ଡ ଚିହ୍ନଟ ହୋଇଛି। ଗତ ବର୍ଷ ଜୁନ୍ରୁ ଇକ୍ୱାଇସି ଅଭିଯାନ ଆରମ୍ଭ ହେବା ପରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାସନ କାର୍ଡ ପାଇଁ 15,33,153ଟି ନୂଆ ଆବେଦନ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଛି। ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ସମସ୍ତ ରାସନ କାର୍ଡ ଧାରୀଙ୍କୁ ବର୍ଦ୍ଧିତ ସମୟସୀମା ମଧ୍ୟରେ ଇକ୍ୱାଇସି ସମାପ୍ତ କରିବାକୁ ଅନୁରୋଧ କରାଯାଇଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ନିକଟରେ ସବସିଡି ଯୁକ୍ତ ଖାଦ୍ୟ ଶସ୍ୟ ପହଞ୍ଚି ପାରିବ ଏବଂ ଅପବ୍ୟବହାରକୁ ରୋକାଯାଇ ପାରିବ ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ, ଆସିଲା ବଡ଼ ଖବର, ବଢିବ ସାପ କାମୁଡା ମୃତ୍ୟୁ ଜନିତ କ୍ଷତିପୂରଣ ରାଶି 4 ଲକ୍ଷ ଜାଗାରେ 10 ଲକ୍ଷ ଦେବେ ରାଜ୍ୟ ସରକାର। ସାପ କାମୁଡା ମୃତ୍ୟୁ ପାଇଁ କ୍ଷତିପୂରଣ ରାଶି 10 ଲକ୍ଷକୁ ବୃଦ୍ଧି ସମ୍ଭାବନା ଏନେଇ ସୂଚନା ଦେଲେ ରାଜସ୍ୱ ବିପର୍ଯ୍ୟୟ ପରିଚାଳନା ମନ୍ତ୍ରୀ ସୁରେଶ ପୂଜାରୀ। ଏବେ 4 ଲକ୍ଷ କ୍ଷତିପୂରଣ ମିଳୁଛି, ଯାହା 10 ଲକ୍ଷକୁ ବୃଦ୍ଧି ପାଇଁ ସୁପାରିଶ କରାଯାଇଛି। ଏନେଇ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟଙ୍କ ଗାଇଡଲାଇନ ଆସିଥିବା ସୂଚନା। ସୁପ୍ରିମକୋର୍ଟଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶ କ୍ରମେ ସାପ କାମୁଡାରେ ପ୍ରାଣ ହରାଇଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ପରିବାର ପାଇଁ କ୍ଷତିପୂରଣ ରାଶି ବୃଦ୍ଧି କରିବାକୁ ଓଡ଼ିଶା ସରକାର ବିଚାର କରୁଛନ୍ତି। ରାଜସ୍ୱ ବିପର୍ଯ୍ୟୟ ପରିଚାଳନା ମନ୍ତ୍ରୀ ସୁରେଶ ପୂଜାରୀ ବୁଧବାର କହିଛନ୍ତି ଯେ କ୍ଷତିପୂରଣ ରାଶି ବୃଦ୍ଧି ପ୍ରସ୍ତାବକୁ ରାଜ୍ୟ ସରକାର ସମୀକ୍ଷା କରୁଛନ୍ତି। ସେ ଆହୁରି ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଯେ ଏହି ରାଶି ବୃଦ୍ଧି ପାଇଁ ଓଡ଼ିଶା ସରକାର ପୂର୍ବରୁ କେନ୍ଦ୍ରକୁ ଚିଠି ଲେଖି ସୁପାରିଶ କରିଥିଲେ। ଥରେ ସଂଶୋଧିତ କ୍ଷତିପୂରଣ ଢାଞ୍ଚା ଅନୁମୋଦନ ହେବା ପରେ ଏହା ସାରା ଦେଶରେ ଲାଗୁ ହେବ। ଏହା ବ୍ୟତୀତ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ଏହି ବର୍ଷ ଜାନୁଆରୀ ଆଣ୍ଟି ଭେନମ୍ ସମେତ ସାପ କାମୁଡା ଚିକିତ୍ସା ସୁବିଧା ସମସ୍ତ ପ୍ରାଥମିକ ଓ ଗୋଷ୍ଠୀ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କେନ୍ଦ୍ରରେ ଉପଲବ୍ଧ କରାଇବାକୁ କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଥିଲେ। ବଜ୍ରଘାତ ଓ ପାଣିରେ ବୁଡ଼ି ମୃତ୍ୟୁ ପାଇଁ ମଧ୍ୟ ସମାନ କ୍ଷତିପୂରଣ ମିଳିବ ବୋଲି ସୁରେଶ ପୂଜାରୀ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ, ଆସିଲା ବଡ଼ ଖୁସି ଖବର, ମହିଳାକୁ ମୋଦି ଦେବେ 11,000 ଟଙ୍କା। ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ଖୁସି ଖବର, ଏଣିକି ମୋଦି ସରକାର ଦେବେ 11,000 ଲେଖାଏଁ ଟଙ୍କା। ହଁ ଆଜ୍ଞା, ଭାରତ ସରକାର ଦେଶର ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ଅନେକ ଯୋଜନା ପ୍ରଚଳନ କରିଛନ୍ତି, ଯାହାର ଲକ୍ଷ୍ୟ ସେମାନଙ୍କୁ ଆର୍ଥିକ ଭାବରେ ସଶକ୍ତ କରିବା ଏବଂ ସମାଜରେ ସେମାନଙ୍କର ସ୍ଥିତିକୁ ଉନ୍ନତ କରିବା। ଆଉ ଏପରି ଏକ ଯୋଜନା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମାତୃ ବନ୍ଦନା ଯୋଜନା। ଏହି ଯୋଜନା ଗର୍ଭବତୀ ଏବଂ ସ୍ତନ୍ୟପାନ କରୁଥିବା ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ଆରମ୍ଭ କରାଯାଇଥିଲା, ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଗର୍ଭଧାରଣ ଏବଂ ପ୍ରସବ ସମୟରେ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ଆବଶ୍ୟକ। ଏହି ଯୋଜନା ଅଧୀନରେ ସରକାର ମହିଳାମାନଙ୍କୁ 11,000 ଟଙ୍କା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ପ୍ରଦାନ କରନ୍ତି। ଏହି ରାଶି ସିଧାସଳଖ ଡିବିଟି ମାଧ୍ୟମରେ ସେମାନଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ସିଧାସଳଖ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ ହୁଏ। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମାତୃ ବନ୍ଦନା ଯୋଜନା ମା ଏବଂ ଶିଶୁ ଉଭୟଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ, ପୁଷ୍ଟିସାର ଏବଂ ଯତ୍ନରେ ଉନ୍ନତି ଆଣିବାର ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛି ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ, ଆସିଲା ବଡ଼ ଖବର, ନିଶା ମୁକ୍ତି ଅଭିଯାନ ପାଇଁ କେନ୍ଦ୍ର ଦଉଛି ଅନୁଦାନ, ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରିପାରୁନି ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ। ନିଶାମୁକ୍ତ ଜିଲ୍ଲା କରିବା ପାଇଁ ଜିଲ୍ଲା ଗୁଡ଼ିକର ନାହିଁ ଆନ୍ତରିକତା। ନିଶାମୁକ୍ତ ଅଭିଯାନ ପାଇଁ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଦେଇଥିବା ଅନୁଦାନ ରାଶିକୁ ଖର୍ଚ୍ଚ କରିପାରି ନାହାନ୍ତି ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ। ବିଧାନସଭାରେ ଲିଖିତ ଉତ୍ତର ରଖିଲେ ମନ୍ତ୍ରୀ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଗଣ୍ଡ। କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଦେଇଥିବା 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଅନୁଦାନକୁ ଜିଲ୍ଲା ଗୁଡ଼ିକ ଖର୍ଚ୍ଚ କରି ନ ପାରି ଫେରାଇ ଦେଇଛନ୍ତି। ଜିଲ୍ଲାକୁ ନିଶାମୁକ୍ତ କରିବା ପାଇଁ ଭାରତ ରାଜକୋଷରୁ 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଅନୁକୂଳ ଜିଲ୍ଲା ପାଇଥିଲେ ବି ଟଙ୍କାଟିଏ ବି ଖର୍ଚ୍ଚ କରିପାରିନି। ସମସ୍ତ ଟଙ୍କା ଫେରସ୍ତ ହୋଇଯାଇଛି। ସେହିଭଳି ପୁରୀ ଜିଲ୍ଲା 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାରୁ ଖର୍ଚ୍ଚ କରିଛି ମାତ୍ର 11,900 ଟଙ୍କା। ସେହିପରି ଗଜପତି ଜିଲ୍ଲା 10 ଲକ୍ଷରୁ ଖର୍ଚ୍ଚ କରିଛି 5 ଲକ୍ଷ। ପରିଚାଳିତ ନିଶାମୁକ୍ତ ଭାରତ ଅଭିଯାନ ଅଗଷ୍ଟ 15, 2020ରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ରାଜ୍ୟର 10 ଗୋଟି ଜିଲ୍ଲା ଯଥା ଅନୁକୂଳ, ବୌଦ୍ଧ, ଗଜପତି, କନ୍ଧମାଳ, ମାଲକାନଗିରି, ରାୟଗଡ଼ା, କଟକ, ଦେବଗଡ଼, ସମ୍ବଲପୁର ଓ ପୁରୀକୁ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରାଯାଇଥିଲା। ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ପାଇଁ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଉପରୋକ୍ତ ଜିଲ୍ଲା ପାଇଁ 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ବ୍ୟୟବରାଦ କରିଥିଲେ। ଏହି ମଧ୍ୟରୁ 7ଟି ଜିଲ୍ଲା ତଥା ଅନୁକୂଳ, ବୌଦ୍ଧ, ଗଜପତି, କନ୍ଧମାଳ, ମାଲକାନଗିରି, ରାୟଗଡ଼ା ଓ ପୁରୀକୁ ସିଧାସଳଖ ଭାବେ କେନ୍ଦ୍ରର ଅନୁଦାନ ପ୍ରଦାନ କରାଯାଇଥିଲା। ପୁଣ୍ୟ ନିଶାମୁକ୍ତ ଭାରତ ଅଭିଯାନର ବ୍ୟାପକ ପ୍ରଚାର ଓ ପ୍ରସାର ନିମନ୍ତେ ଅଗଷ୍ଟ 15, 2023 ମସିହାରେ ନିଶାମୁକ୍ତ ଭାରତ ଅଭିଯାନ 2.0 ଆରମ୍ଭ କରାଯାଇଥିଲା। ନିଶାମୁକ୍ତ ଭାରତ ଅଭିଯାନ 2.0 ଅନ୍ତର୍ଗତ ରାଜ୍ୟର ବାକି 20 ଗୋଟି ଜିଲ୍ଲାକୁ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରାଗଲା ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ, ଆସିଲା ବଡ଼ ଖବର, ପେନସନ ଭୋଗୀଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଉପହାର, 8 ଗୁଣା ବଢିଯିବ ପେନସନ। ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ଇପିଏସ୍ 95 ପେନସନ ବୃଦ୍ଧି ଦାବି କରି ଆସୁଥିବା ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ପେନସନ ଭୋଗୀଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଉପହାର ନେଇ ଆସୁଛନ୍ତି ସରକାର। ପେନସନ ଭୋଗୀ ମାନେ ଆଶା କରୁଛନ୍ତି ଯେ ସରକାର ସିଧାସଳଖ ସର୍ବନିମ୍ନ ପେନସନକୁ 1,000 ଟଙ୍କାରୁ 7,500 ଟଙ୍କା ବୃଦ୍ଧି କରିବେ, କିନ୍ତୁ ଏହି ଆଶା କଣ ସତ ହେବ? ଲୋକସଭାରେ ଏକ ସାମ୍ପ୍ରତିକ ଉତ୍ତର ସ୍ପଷ୍ଟ କରିଛି ଯେ ଏହି ଦିଗରେ ଏକ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ଅସମ୍ଭବ। ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଇପିଏସ୍ ପାଣ୍ଠିର ବର୍ତ୍ତମାନର ସ୍ଥିତି ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ କହିଛନ୍ତି, ଯାହା ଫଳରେ ପେନସନ ବୃଦ୍ଧିର ଦାବି ପୂରଣ
ପୂରଣ ହେବାର ସମ୍ଭାବନା ବହୁତ କମ ଦେଖାଯାଉଛି ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ ଆସିଲା ବଡ ଖବର ଶସ୍ତା କମିଗଲା ଗ୍ୟାସ ଦର ଏଣିକି ମାତ୍ର 300 ଟଙ୍କାରେ ମିଳିବ ଗ୍ୟାସ ସିଲିଣ୍ଡର। ଗ୍ୟାସ ସିଲିଣ୍ଡରକୁ ନେଇ ଆସିଲା ବଡ ଖୁସି ଖବର ଏଣିକି ଗ୍ୟାସ ପାଇଁ ଦେବାକୁ ପଡିବନି ହଜାର ହଜାର ଟଙ୍କା କାରଣ ସରକାର ଶସ୍ତା କରିଦେଇଛନ୍ତି ଗ୍ୟାସ ଦର। ହଁ ଆଜ୍ଞା ତାହା ପୁଣି ପାଣି ପରି ଶସ୍ତା ଅର୍ଥାତ୍ ଏଣିକି ମାତ୍ର 300 ଟଙ୍କାରେ ମିଳିବ ଗ୍ୟାସ ସିଲିଣ୍ଡର। କଥାଟି ମିଛ ନୁହେଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସତ। ହେଲେ ଏହି ଯୋଜନା ପୁରା ଦେଶରେ ଲାଗୁ ହୋଇନି ବରଂ ଏକ ରାଜ୍ୟରେ ଲାଗୁ କରିଛନ୍ତି ସେଠାକାର ରାଜ୍ୟ ସରକାର। ଆସାମ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହିମନ୍ତ ବିଶ୍ବ ଶର୍ମା ମଙ୍ଗଳବାର ପରିବାର ପାଇଁ ଏକ ବଡ ଆଶ୍ୱସ୍ତି ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ସେ କହିଛନ୍ତି ଯେ ରାଜ୍ୟର ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ପରିବାର ପାଇଁ ପ୍ରତି ସିଲିଣ୍ଡର 300 ଟଙ୍କାରେ ରନ୍ଧନ ଗ୍ୟାସ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ବାସ୍ତବତାରେ ପରିଣତ ହେବ। ନିମ୍ନ ଆୟକାରୀ ପରିବାର ଉପରେ ଆର୍ଥିକ ବୋଝ ହ୍ରାସ କରିବା ଲକ୍ଷ୍ୟରେ ଏହି ପଦକ୍ଷେପ ଅରୁଣୋଦୟ ଯୋଜନା ଏବଂ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଉଜ୍ଜ୍ୱଳା ଯୋଜନା ଅଧୀନରେ ହିତାଧିକାରୀ ମାନଙ୍କୁ ଏଲପିଜି ସିଲିଣ୍ଡର ଉପରେ 250 ଟଙ୍କା ସବସିଡି ପ୍ରଦାନ କରିବ। ସୋସିଆଲ ମିଡିଆ ପ୍ଲାଟଫର୍ମ ଏକ୍ସରେ ଏକ ପୋଷ୍ଟରେ ଶର୍ମା କହିଛନ୍ତି ଆସାମରେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ପରିବାର ପାଇଁ 300 ଟଙ୍କାରେ ରୋଷେଇ ଗ୍ୟାସ କେବଳ ଏକ ସ୍ୱପ୍ନ ନୁହେଁ ବରଂ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଏହା ବାସ୍ତବତାରେ ପରିଣତ ହେବ। ଆସାମରେ ଅରୁଣୋଦୟ ପରିବାର ଏବଂ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଉଜ୍ଜ୍ୱଳା ହିତାଧିକାରୀ ମାନେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ଠାରୁ ସେମାନଙ୍କର ଏଲପିଜି ସିଲିଣ୍ଡର ଉପରେ 250 ଟଙ୍କାର ସବସିଡି ପାଇବେ ଯାହା ମୋ ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ଜୀବନକୁ ସହଜ କରିବ ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ଆଜିର ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ ଆସିଲା ବଡ ଖବର ରେଳବାଇରେ ବମ୍ପର ଭର୍ତ୍ତି 1 ଲକ୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ପଦବୀ ଖାଲି। ଭାରତୀୟ ରେଳବାଇ ଏଥର ଯୁବପିଢି ମାନଙ୍କ ପାଇଁ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ ପ୍ରଦାନ କରିଛି। ସାରା ଦେଶରେ ଯେଉଁମାନେ ରେଳବାଇ ଚାକିରି ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ବର୍ଷର ସବୁଠାରୁ ବଡ ଖବର ଆସିଛି। ରେଳବାଇ 2024 ଏବଂ 2025 ପାଇଁ ମୋଟ 1,20,579 ପଦବୀ ପାଇଁ ନିଯୁକ୍ତି ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ କରିଛି। ରେଳମନ୍ତ୍ରୀ ଅଶ୍ୱିନୀ ବୈଷ୍ଣବ ଶୀତକାଳୀନ ଅଧିବେଶନ ସମୟରେ ସଂସଦରେ ଏହି ନିଯୁକ୍ତି ଅଭିଯାନ ଘୋଷଣା କରି କହିଥିଲେ ଯେ ଏତେ ବଡ ଅଭିଯାନ ପୂର୍ବରୁ କେବେ କରାଯାଇ ନଥିଲା। ରେଳବାଇ ସର୍ବଦା ଯୁବପୀଡ଼ିତା ମାନଙ୍କୁ ପ୍ରାଥମିକତା ଦେଇ ଆସିଛି ଏବଂ ଏଥର ଏକକାଳୀନ ଏତେ ବଡ ସଂଖ୍ୟାରେ ପଦବୀ ପ୍ରକାଶ କରି ରେଳବାଇ ପ୍ରାର୍ଥୀ ମାନଙ୍କର ଆଶାକୁ ଆହୁରି ବୃଦ୍ଧି କରିଛି। ରେଳମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି ଯେ ଉଭୟ ବର୍ଷ ପାଇଁ ନିଯୁକ୍ତି ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ତ୍ୱରାନ୍ୱିତ କରାଯାଇଛି ଏବଂ ବିଜ୍ଞପ୍ତି ଜାରି କରାଯାଇଛି। ରେଳ ମନ୍ତ୍ରାଳୟ ଅନୁଯାୟୀ ରେଳବାଇ 2024 ପାଇଁ 10ଟି ପ୍ରମୁଖ ବିଜ୍ଞପ୍ତି ଜାରି କରିଛି ଯେଉଁଥିରେ 91,116 ପଦବୀ ପାଇଁ ନିଯୁକ୍ତି ଜାରି ରହିଛି। 2025 ପାଇଁ 7ଟି ବିଜ୍ଞପ୍ତି ଜାରି କରାଯାଇଛି ଯେଉଁଥିରେ 38,463 ପଦବୀ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ। ଉଭୟ ବର୍ଷ ପାଇଁ ମିଳିତ ନିଯୁକ୍ତି 1,20,579 ପଦବୀରେ ପହଞ୍ଚିଛି ଅର୍ଥାତ୍ ବର୍ତ୍ତମାନ 1.2 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ପଦବୀ ଉପଲବ୍ଧ ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ ଆସିଲା ବଡ ଖବର ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ନୂଆ ବିବାଦ ଭିସାକୁ ନେଇ ତିଆରି ହେଲା ନୂଆ ନିୟମ ଜାଣନ୍ତୁ ଭାରତୀୟଙ୍କ ଉପରେ ପଡିବ କି ପ୍ରଭାବ। ଆମେରିକା ରାଷ୍ଟ୍ରପତି ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ପ୍ରଶାସନ ଭିସା ନିୟମାବଳୀରେ ଏକ ବଡ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଛି। ନୂତନ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଅନୁଯାୟୀ ତଥ୍ୟ ଯାଞ୍ଚ ବିଷୟବସ୍ତୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ଅନଲାଇନ ସୁରକ୍ଷା ବିଶ୍ୱାସ ଏବଂ ସୁରକ୍ଷା କିମ୍ବା ଅନୁପାଳନ ଭଳି କ୍ଷେତ୍ରରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷଙ୍କୁ ଆମେରିକାରେ ପ୍ରବେଶ କରିବାକୁ ଅନୁମତି ଦିଆଯିବ ନାହିଁ। ପ୍ରୋଟେଷ୍ଟ ରିପୋର୍ଟ ଅନୁଯାୟୀ ଏହି ନିର୍ଦ୍ଦେଶନାମା ଷ୍ଟେଟ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟର ଏକ ମେମୋ ମାଧ୍ୟମରେ ଜାରି କରାଯାଇଛି। ଏହା ବିଶ୍ୱାସ କରାଯାଉଛି ଯେ ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ଟେକ୍ନୋଲୋଜି କ୍ଷେତ୍ରର କର୍ମଚାରୀ ମାନଙ୍କୁ ବିଶେଷ କରି ଭାରତ ଭଳି ଦେଶରୁ ଆବେଦନ କରୁଥିବା କର୍ମଚାରୀ ମାନଙ୍କୁ ସର୍ବାଧିକ ପ୍ରଭାବିତ କରିବ। ନୂତନ ନିୟମ ଅନୁଯାୟୀ ଭିସା ଅଧିକାରୀ ମାନେ ଏବେ ଆବେଦନକାରୀଙ୍କ ବୃତ୍ତିଗତ ପୃଷ୍ଠଭୂମି ଚାକିରି ଦାୟିତ୍ୱ ଲିଙ୍କଡଇନ୍ ପ୍ରୋଫାଇଲ ଏବଂ ସାମାଜିକ ଗଣମାଧ୍ୟମ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ଯାଞ୍ଚ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେବେ ଯଦି ସେମାନଙ୍କର କାମ ଏପରି ଏକ କ୍ଷେତ୍ର ସହିତ ଜଡିତ ବୋଲି ଜଣାପଡେ ଯାହାକୁ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ସେନ୍ସରସିପର ଉତ୍ସ କିମ୍ବା ଅଭିବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ସ୍ୱାଧୀନତା ଉପରେ ପ୍ରତିବନ୍ଧକ ବୋଲି ବିବେଚନା କରନ୍ତି ତେବେ ଭିସା ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରାଯିବ ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ ଆସିଲା ବଡ ଖବର ବଢିଲା ଅସୀମ ମୁନିରଙ୍କ କ୍ଷମତା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ହାତରୁ ଗଲା 5 ବଡ ଦାୟିତ୍ୱ ଏବେ ସବୁଠୁ ପ୍ରଥମେ ନୂଆ ସିଡିଏଫ୍ ପାକିସ୍ତାନରେ ଫିଲ୍ଡ ମାର୍ଶାଲ ଅସୀମ ମୁନିର ଆଜି ନୂଆ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି। ଏଥିସହ ମୁନିର ଏବେ ଆହୁରି ଶକ୍ତିଶାଳୀ ହୋଇଛନ୍ତି। ସରକାର ତାଙ୍କୁ ଏକକାଳୀନ ଭାବେ ପ୍ରତିରକ୍ଷା ବାହିନୀ ମୁଖ୍ୟ ସିଡିଏଫ୍ ଏବଂ ସେନା ମୁଖ୍ୟ COAS ଭାବରେ ନିଯୁକ୍ତ କରିଛନ୍ତି। ଉଭୟ ପଦବୀର କାର୍ଯ୍ୟକାଳ 5 ବର୍ଷ। ରାଷ୍ଟ୍ରପତି ନିଯୁକ୍ତିକୁ ଅନୁମୋଦନ କରିଥିଲେ କିନ୍ତୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ସେହବାଜ ଶରୀଫ ସାରାଂଶ ଦାଖଲ କରିଥିଲେ। ହୁଏତ ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଠାରୁ ଆସିଥାଇପାରେ କିନ୍ତୁ ଏହା ପଛରେ ପ୍ରକୃତ କାରଣ ହେଉଛି ସାମ୍ବିଧାନିକ ସଂଶୋଧନ ଯାହା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଠାରୁ ତାଙ୍କର ଅନେକ ପାରମ୍ପରିକ କ୍ଷମତା ଛଡେଇ ନେଇଛି। ପାକିସ୍ତାନର ନିୟନ୍ତ୍ରଣ ଏବେ ପୂର୍ବ ଅପେକ୍ଷା ଅଧିକ ଦୃଢ ଭାବରେ ସେନା ହାତରେ ନ୍ୟସ୍ତ କରିଯାଇଛି କିନ୍ତୁ ଏଥିସହ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ସେହବାଜ ଶରୀଫଙ୍କ ହାତରୁ 5ଟି ମୁଖ୍ୟ ଦାୟିତ୍ୱ ଛଡାଇ ଯାଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଏହି କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ସିଧାସଳଖ NSC ପାଖରେ ରହିଛି ଏବଂ CDF ର ସୁପାରିଶରେ ଏହାର କମାଣ୍ଡରକୁ ନିଯୁକ୍ତ କରାଯିବ। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ପରମାଣୁ ଶକ୍ତି ଉପରେ ସିଧାସଳଖ ନିୟନ୍ତ୍ରଣ ଶେଷ ହୋଇଯାଇଛି। ଅନେକ ବିଶେଷଜ୍ଞ କହିଛନ୍ତି ଯେ ଅସୀମ ମୁନିର ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ନିଜର ଶକ୍ତି ପ୍ରଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଭାରତ ସହିତ ଉତ୍ତେଜନା ବୃଦ୍ଧି କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବେ ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ ଆସିଲା ବଡ ଖବର ଦେଶର 57 କୋଟି ଜନଧନ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଆସିବ 3.67 କୋଟି ଟଙ୍କା ସରକାରଙ୍କ ଯୋଜନାକୁ ନେଇ ଅଧିକାରୀଙ୍କ ଖୁଲାସା। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଜନଧନ ଯୋଜନା PMJDY ର ହିତାଧିକାରୀଙ୍କ ସଂଖ୍ୟା 57.11 କୋଟିକୁ ବୃଦ୍ଧି ପାଇଛି ଏବଂ ଏହି ଆକାଉଣ୍ଟ ଗୁଡିକରେ 2.74 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା ଜମା ହୋଇଛି। ଏହି ସୂଚନା ଯୋଜନାର ସରକାରୀ ୱେବସାଇଟରେ ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି। ଆର୍ଥିକ ସେବା ବିଭାଗ ସଚିବ M ନାଗରାଜୁ କହିଛନ୍ତି ଯେ ସରକାର ଚଳିତ ଆର୍ଥିକ ବର୍ଷରେ DVD ମାଧ୍ୟମରେ ଏହି ଜନଧନ
ଆକାଉଣ୍ଟ ରେ 3.67 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା ସ୍ଥାନାନ୍ତର କରିବାକୁ ଯୋଜନା କରୁଛନ୍ତି। ସେ କହିଛନ୍ତି ଯେ ଦେଶର 57.11 କୋଟି ଜନଧନ ଆକାଉଣ୍ଟରେ 2,74,33.34 କୋଟି ଟଙ୍କା ଜମା ହୋଇଛି। ଏହି ଆକାଉଣ୍ଟ ମଧ୍ୟରୁ 78.2% ଗ୍ରାମୀଣ ଏବଂ ଅନ୍ଧ ସରକାରୀ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଛି, ଯେଉଁଥିରେ 50% ମହିଳା ଅଛନ୍ତି। ଏହା ରିପୋର୍ଟ କରାଯାଇଛି ଯେ ସାରା ଦେଶରେ 13.55 ଲକ୍ଷ ବ୍ୟାଙ୍କ ମିତ୍ର ପୁରା ଦେଶରେ ବାଲାନ୍ସଲେସ୍ ବ୍ୟାଙ୍କିଂ ସେବା ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି। ଏକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଭାଷଣ ଦେଇ ଆର୍ଥିକ ସେବା ବିଭାଗ ସଚିବ ଏମ୍ ନାଗରାଜୁ କହିଛନ୍ତି ଯେ ସାରା ଦେଶରେ ଜନଧନ ଆକାଉଣ୍ଟରେ ହାରାହାରି ବାଲାନ୍ସ ଏବେ 4,815 ଟଙ୍କାକୁ ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ଦେଶ ଏହି କ୍ଷେତ୍ରରେ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଅଗ୍ରଗତି କରିଛି। ହାଇଦ୍ରାବାଦର ପ୍ରଶାସନିକ କର୍ମଚାରୀ କଲେଜ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆରେ ଏକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଭାଷଣ ଦେଇ ସେ ଆହୁରି କହିଛନ୍ତି ଯେ ଆର୍ଥିକ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତିକରଣ ଦିଗରେ ଭାରତର ଯାତ୍ରା ଚମତ୍କାର ଠାରୁ କମ୍ ନୁହେଁ। 2014ରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଜନମନ ଯୋଜନା ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ମାଇଲଖୁଣ୍ଟ ପ୍ରମାଣିତ ହୋଇଛି, ଯାହା 57 କୋଟିରୁ ଅଧିକ ଲୋକଙ୍କୁ ବ୍ୟାଙ୍କିଂ ବ୍ୟବସ୍ଥା ସହିତ ଯୋଡ଼ିଛି ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ, ଆସିଲା ବଡ଼ ଖବର। ଧାନ ମଣ୍ଡି ଅବ୍ୟବସ୍ଥାକୁ ନେଇ ସରକାରକୁ ଘେରିଲେ ବିରୋଧୀ। ପୂର୍ବ ବର୍ଷ ଭାରତ ସରକାର ଧାନର ଏମଏସପି କ୍ୱିଣ୍ଟାଲ ପିଛା 2300 ଟଙ୍କା ଦେଉଥିଲେ। ରାଜ୍ୟ ସରକାର ଇନପୁଟ ସହାୟତା ବାବଦକୁ 800 ଟଙ୍କା ଦେଉଥିଲେ, ତେଣୁ ଚାଷୀ କ୍ୱିଣ୍ଟାଲ ପିଛା 3100 ଟଙ୍କା ପାଉଥିଲେ। ଏଥର କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଏମଏସପି ବୃଦ୍ଧି କରି 2369 ଟଙ୍କା କରିଛନ୍ତି, ତେଣୁ ଇନପୁଟ ସବସିଡି 800 ଟଙ୍କା ମିଶାଇଲେ ଓଡ଼ିଶାର ଚାଷୀ 3169 ଟଙ୍କା ପାଇବା କଥା, କିନ୍ତୁ ରାଜ୍ୟ ସରକାର 3100 ଟଙ୍କା ଦଉଛନ୍ତି। ଆଉ 69 ଟଙ୍କା ଯାଉଛି କୁଆଡେ? ଆଜି ବିଧାନସଭାରେ ସରକାରକୁ ଏମିତି ପ୍ରଶ୍ନ କରିଛନ୍ତି ବିରୋଧୀ ଦଳ। ଯଦି 3169 ଟଙ୍କା ଦିଆଯିବନି, ତେବେ ଇନପୁଟ ସବସିଡି 800 ନୁହେଁ 731 ଟଙ୍କା ବୋଲି ସରକାର ସ୍ପଷ୍ଟ କରିବାକୁ ସେମାନେ ଦାବି କରିଥିଲେ ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ, ଆସିଲା ବଡ଼ ଖବର। ଓଡ଼ିଶାରେ ଗଡୁଛି 2.19 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ ଯାନ। ଓଡ଼ିଶାରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ 2.19 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ ଯାନ ଇଭି ପଞ୍ଜୀକୃତ ହୋଇ ରାସ୍ତାରେ ଚାଲୁଛି। ଗୁରୁବାର ବିଧାନସଭାର ବାଣିଜ୍ୟ ଓ ପରିବହନ ମନ୍ତ୍ରୀ ବିଭୂତି ଭୂଷଣ ଜେନା ଏହି ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ ଯାନ ବ୍ୟବହାରକୁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରିବା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ବର୍ଗରେ ମୋଟ 340.95 କୋଟି ଟଙ୍କାର ପ୍ରୋତ୍ସାହନ ରାଶି ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି। ବିଭିନ୍ନ ସରକାରୀ ବିଭାଗ ଓ ଏଜେନ୍ସି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ 680ଟି ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ ଯାନ କିଣିଛନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ଭୁବନେଶ୍ୱରରେ 12ଟି ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ ଯାନ ଚାର୍ଜିଂ ଷ୍ଟେସନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ରହିଛି ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ, ଆସିଲା ବଡ଼ ଖବର। ପାକିସ୍ତାନକୁ ସିଧା ନିଶାନା କଲେ ଏସ୍ ଜୟଶଙ୍କର। ରବିବାର ପାକିସ୍ତାନକୁ ଭାରତ ବୈଦେଶିକ ମନ୍ତ୍ରୀ ଏସ୍ ଜୟଶଙ୍କରଙ୍କ ଏହି ବୟାନକୁ କଡ଼ା ସମାଲୋଚନା କରିଛି ଯେ ପାକିସ୍ତାନର ଅନେକ ସମସ୍ୟାର ମୂଳ କାରଣ ହେଉଛି ଏହାର ସାମରିକ ବାହିନୀ। ପାକିସ୍ତାନ ଏହି ବୟାନକୁ ଉତ୍ତେଜକ, ଭୁଲ ଏବଂ ଦାୟିତ୍ୱହୀନ ବୋଲି କହିଛି। ସୂଚନା ଅନୁସାରେ ଜୟଶଙ୍କର ନୂଆଦିଲ୍ଲୀରେ ଏକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସମୟରେ ଏହି ମନ୍ତବ୍ୟ ଦେଇଥିଲେ। ପାକିସ୍ତାନ ବୈଦେଶିକ ମନ୍ତ୍ରଣାଳୟର ମୁଖପାତ୍ର ତାହାର ଆଦ୍ରାବି କହିଛନ୍ତି ଯେ ପାକିସ୍ତାନ ଜୟଶଙ୍କରଙ୍କ ମନ୍ତବ୍ୟକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ ଏବଂ ନିନ୍ଦା କରେ। ସେ ଆହୁରି ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଯେ ପାକିସ୍ତାନ ଏକ ଦାୟିତ୍ୱବାନ ରାଷ୍ଟ୍ର ଏବଂ ଏହାର ସାମରିକ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ପ୍ରତିଷ୍ଠାନ ଦେଶର ସୁରକ୍ଷାର ଦୃଢ଼ ସ୍ତମ୍ଭ। ଆଦ୍ରାବି ଭାରତ ଉପରେ ପାକିସ୍ତାନର ନେତୃତ୍ୱ ଏବଂ ସରକାରୀ ପ୍ରତିଷ୍ଠାନକୁ ବଦନାମ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିବାର ମଧ୍ୟ ଅଭିଯୋଗ କରିଛନ୍ତି। ଏସ୍ ଜୟଶଙ୍କର କଣ କହିଥିଲେ? ଜୟଶଙ୍କର ହିନ୍ଦୁସ୍ତାନ ଟାଇମ୍ସ ଲିଡରସିପ୍ ସମ୍ମିଳନୀରେ କହିଥିଲେ ଯେ ପାକିସ୍ତାନୀ ସେନା ଆତଙ୍କବାଦୀ ଗୋଷ୍ଠୀଗୁଡ଼ିକ ସମର୍ଥନ କରେ ଏବଂ ଏହିଠାରେ ଅନେକ ସମସ୍ୟା ଉପୁଜେ। ସେ ଏହା ମଧ୍ୟ କହିଥିଲେ ଯେ ଯେପରିକି ଭଲ ଏବଂ ଖରାପ ଆତଙ୍କବାଦୀ ଅଛନ୍ତି, ସେହିପରି ଭଲ ସାମରିକ ନେତା ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି ଏବଂ କିଛି ଏତେ ଭୁଲ ନୁହନ୍ତି। ସେ ପାକିସ୍ତାନର ସେନା ମୁଖ୍ୟ ଫିଲ୍ଡ ମାର୍ଶାଲ ଆସିମ ମୁନିରଙ୍କ କଥା କହୁଥିବା ବିଶ୍ୱାସ କରାଯାଉଛି ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦେଖନ୍ତୁ, ଆସିଲା ବଡ଼ ଖବର। ଅଟଳ ପେନସନ ଯୋଜନା ମାସକୁ 10,000 ଟଙ୍କା ଦେବେ ସରକାର। ଜାଣନ୍ତୁ କେମିତି ମିଳିବ ଲାଭ। ଆମ ଯୁବାବସ୍ଥାରେ ଆମେ ପ୍ରାୟତଃ କାଲି ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରୁନାହିଁ, କିନ୍ତୁ ବୟସ ବଢିବା ସହିତ ଅବସର ଏବଂ ନିୟମିତ ଆୟ ବିଷୟରେ ଚିନ୍ତା ବଢିବାକୁ ଲାଗେ। ଯଦି ଆପଣ ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧାବସ୍ଥାରେ ଭିକ୍ଷା ମାଗିବାରୁ ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହାନ୍ତି, ତେବେ କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ଅଟଳ ପେନସନ ଯୋଜନା APY ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସର୍ବୋତ୍ତମ ବିକଳ୍ପ ହୋଇପାରେ। ପୂର୍ବତନ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଅଟଳ ବିହାରୀ ବାଜପେୟୀଙ୍କ ନାମରେ 9 ମଇ 2015ରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବା ଏହି ଯୋଜନା ଅସଙ୍ଗଠିତ କ୍ଷେତ୍ରର ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ଏକ ବରଦାନ ପ୍ରମାଣିତ ହେଉଛି। ଏକ ସାଧାରଣ ନିବେଶକ ସହିତ ଆପଣ ହଜାର ହଜାର ଟଙ୍କାର ପେନସନ ସୁରକ୍ଷିତ କରିପାରିବେ। 10,000 ଟଙ୍କା ପେନସନ କିପରି ପାଇବେ? ଅଟଳ ପେନସନ ଯୋଜନା ଅଧୀନରେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ପ୍ରତି ମାସରେ ସର୍ବାଧିକ 5,000 ଟଙ୍କା ପେନସନ ମିଳିପାରିବ। ତଥାପି ଯଦି ଆପଣ ବିବାହିତ, ତେବେ ଆପଣ ଏହି ଲାଭକୁ ଦ୍ୱିଗୁଣିତ କରିପାରିବେ। ଯଦି ସ୍ୱାମୀ ଏବଂ ସ୍ତ୍ରୀ ଉଭୟ ଏହି ଯୋଜନା ଅଧୀନରେ ପୃଥକ ଆକାଉଣ୍ଟ ଖୋଲନ୍ତି ଏବଂ 5,000 ଟଙ୍କାର ପେନସନ ସ୍ଲାବ ବାଛନ୍ତି, ତେବେ ପରିବାର 60 ବର୍ଷ ବୟସ ପରେ ପ୍ରତି ମାସରେ ମୋଟ 10,000 ଟଙ୍କା ପେନସନ ପାଇବେ। ବୃଦ୍ଧାବସ୍ଥାରେ ଏହି ରାଶି ପରିବାର ଖର୍ଚ୍ଚ ପାଇଁ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସହାୟତା ହୋଇପାରେ। କିଏ ଆବେଦନ କରିପାରିବେ? ଯେକୌଣସି ଭାରତୀୟ ନାଗରିକ ଯାହାର ବୟସ 18ରୁ 40 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ଏକ ସେଭିଂ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟ କିମ୍ବା ପୋଷ୍ଟ ଅଫିସ ଆକାଉଣ୍ଟ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। ଆପଣଙ୍କର ଇନକମ ଟ୍ୟାକ୍ସ କଟୁନଥିବା ଦରକାର। କେତେ ନିବେଶ ଆବଶ୍ୟକ? ଏହି ଯୋଜନାର ବିଶେଷତ୍ୱ ହେଉଛି ଯେ ଆପଣ ଯେତେ କମ ବୟସରେ ଯୋଗ ଦେବେ, ଆପଣଙ୍କର କିସ୍ତି ସେତେ କମ ହେବ। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ, ଯଦି ଆପଣଙ୍କର ବୟସ 18 ଏବଂ ଆପଣ 5,000 ଟଙ୍କାର ପେନସନ ଚାହାନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରତି ମାସରେ କେବଳ 210 ଟଙ୍କା ଜମା କରିବାକୁ ପଡିବ। ସେହିପରି ଯଦି ଆପଣଙ୍କ ବୟସ 40 ବର୍ଷ, ତେବେ ଆପଣଙ୍କୁ 5,000 ଟଙ୍କା ପେନସନ
पेंशन पाई प्रति मासरे 1454 टंका देवाको पड़िबो बोली खबर मिली। परवर्ती खबर देखंतु आसिला बड़ खबर। एई योजना रे आपनको मिलिबो 72 लाख। प्रत्येक पिता मातांकर स्वप्न थाए जे तांको झर भविष्य केवल सुरक्षित नुहे बरं आर्थिक भाव में सशक्त हो, जहा द्वारा से तांकर शिक्षा किंवा विवाह पाई केबे भी का ऊपर निर्भर करबाको न पड़े। झर भविष्य को सुरक्षित करबा पाई भारतर अनेक निवेश विकल्प उपलब्ध थिले मध्य केंद्र सरकार को सुकन्या समृद्धि योजना एसएसवाई सबुठारु निर्भरयोग्य एवं आकर्षणीय योजना अटे। पोस्ट ऑफिस रो क्षुद्र संचय योजना मध्य गोटे एई योजना केवल आपनक संचय को सुरक्षा दे नहीं बरं अन्य योजना तुलन में यथेष्ट अधिक सुध हार मध्य प्रदान करे। जदि आपण आपनक झियो पाई एक उपयुक्त पांठी गठन करबा को चाहुचंती तेबे अक्टोबर डिसेंबर 2025 6 मासिक पाई 8.2% सुध हार आपनक स्वप्न को वास्तव में परिणत करि परिबो। एबे आसंतो बुझिबा किपरि शृंखलित निवेश माध्यम रे आपनक झियो 21 वर्ष बयस रे 72 लाख टंकार एक उपयुक्त राशि पाई परिबो। निवेशक माने प्रायतः विश्वास करते जे लक्ष लक्ष टंकार एक पांठी निर्माण करबा पाई बहुत टंका आवश्यक, किंतु सुकन्या समृद्धि योजना एसएसवाई कंपाउंडिंग रो जादू को व्यवहार करे। ए योजनार सबुठारु बड़ आकर्षण होछि यार परिकल्पना नीति। आपन केवल 15 वर्ष पर्यंत टंका जमा करबा को पड़िबो। एहा परे 21 वर्ष परे आपन परिपक्व राशि पाइबे। यार अर्थ होछि आपन 6 वर्ष पर्यंत कोनोसी जमा न करे केवल सुध टंकार बड़ राशि पाई परिबे बोले खबर मिलिछि। तो दर्शक बंधु एथिला आज सकाळर केतोटी गुरुत्वपूर्ण खबर। जदि वीडियोटी भल लागिछि लाइक करबा सहित हम चैनल को सब्सक्राइब करंतु आ वीडियो को शेयर करंतु। वीडियोटी संपूर्ण देखिथिबारु आपण मानको बहुत बहुत धन्यवाद।